सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। राजगीर मलमास मेला आज से कल बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार करतन एकर विधिवत उद्घाटन। एक महीना तक चलत राजगीर के मलमास मेला। पोर्ट ब्लेयर में वीर सावरकर अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डा के नया टर्मिनल के उद्घाटन आज कयल जायत। आज एनडीए के 38 दल एक साथे होतन शामिल। उन्हें बेंगलुरु में विपक्ष के 26 दल करतन रणनीति तैयार। महाराष्ट्र में मेल के खेल अभियो चल रहल हे। अजीत पवार फिन से अपन संगी साथी के साथे शरद पवार से कैलका भेंट। पूरे प्रदेश में हम देलक जिला स्तर पर धरना। आदेश के अवमानना मामला में के पाठक के खिलाफ दू बेर वारंट जारी होवे पर के पाठक सुप्रीम कोर्ट के दुआरी खटखटौलन। मणिपुर में पटरी पर लौट रहल हे जिंदगी। शिविर के लोग घर लौटे के तैयारी कर रहलन हे। राजस्थान के सीकर में इतना पानी होयल कि रेल लाइन पानी में डूब गेल। जम्मू कश्मीर में दूगो आतंकी मारल गेलन। क्रीमिया के रूस से जोड़े वाला पुल पर फिर से होयल हमला, संपर्क टूटल। हांगकांग में तालीम तूफान के चलते स्कूल कॉलेज बंद कर देवल गेल। सिंगापुर में 3 गो भारत वंशी के सांसद मनोनीत कैल जाए। गया जिला में प्रखंड साधन सेवी पर रिटायर मास्टर न भेटा रहलन हे। मध्य विद्यालय गरारी कोच गया के मास्टर श्याम नंदन दारू पी के निशा में स्कूल में मचौलक उत्पात, पुलिस कैलक गिरफ्तार। बोध गया में सफाई कर्मी सभे कैलन प्रदर्शन। गया जी में दंडीबाग जल आपूर्ति केंद्र में अपराधी फायरिंग करके मचौलन उत्पात। अब कुछ खेल के समाचार। राहुल द्रविड़ के जगह पर बीवीएस लक्ष्मण हो सका थन भारतीय टीम के कोच। भारतीय महिला हॉकी टीम के चीन 3-2 से हरौलक। भारतीय कुश्ती महासंघ के चुनाव फिर से टलल और उन्हें मैक्सिको जीतल कोन काफ वर्ल्ड कप। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।